बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। अपने अपने गुरु माता पिता की जय। सब ग्राम के देवी देवता की जय। बोलो बमलेश्वरी मैया की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। अउ बरनउँ रघुबर बिमल जस, जो दायक फल चार। तो बुद्धिहीन तन जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। तो पवन तनय संकट हरना, मंगल मूरति रूप, राम लखन सीता सहिता, हृदय बसहु रघु। तो हाथ जोड़ वंदन करूँ, धरूँ चरण में शीश। ज्ञान भक्ति मोहि दीजिए, परम पुरुष जगदीश। सब कुछ दीन्हो आपने, भेंट धरूँ क्या नाथ। नमस्कार की भेंट धरूँ, जोड़ूँ मैं दोनों हाथ। दुख रूप संसार है, जन्म मरण की खाई। आप निकालो दया करो, सतगुरु दीन दयाल। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। मोला एकदम प्रयागराज, इलाहाबाद प्रयागराज कस लगत, गंगा बोहावत हे ये मेढ़ा गांव मा। अउ ए दाई ददा मन से चरण छू करके प्रणाम करत हंव। जो कोई भूल चूक हो जाही, ओला अपन लइका समझ के क्षमा करके अपार दया करहू। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। गाइए हो, गाइए हो गणपति गण, गाइए हो, गाइए हो गणपति गण, गाइए हो, गाइए हो गणपति गण। शंकर सुवन भवानी नंदन भवानी शंकर सुवन भवानी नंदन भवानी तेज प्रताप महाजगवंदन गाइए हो, गाइए हो गणपति गण। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। सरस्वती मैया की जय। ग्राम के देवी देवताओं की जय। अपने अपने माता पिता की जय। कमजोरी काबर करत हो दाई? खा के नहीं आए हो? चला जोर से ताली बजाहू। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तभो आधा झन के हाथ नहीं उठिस हे, कइसे लागी? हव। हव कहाथे, देख। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। आओ, आप मन के गांव में सुंदर भगवान के गंगा बोहावत हवय। आज भी गंगा में हम सब ला डुबकी लगाए के मौका मिले हे दाई हो। अब आओ, भगवान के सुंदर चरित्र ला, जेन सुंदर महाभारत के कथा ला ग्रहण करथन, कोनो प्रकार से गलती कहूँ होही, ओखर बर लइका समझ के क्षमा कर दो। अउ जेन परमात्मा के आज कृपा होइस हवय, अउ जेन मोर गुरुदेव देवेंद्र वर्मा हवय, तेखर मोर पर कृपा होइस हे, जेन ए मंच में जेन बइठत हंव, ओखरे जेन एक आशीर्वाद हे, प्रसाद हरे। बोल दे वृंदावन बिहारी लाल। जय। जय जननी ज्वालामुखी। रामा सकल हरन भूमि भार। लज्जा मेरी राखी भरे सभा, भरे सभा दरबार बीच शारदे, पहले तुझे मनाऊं मैं। आकर कंठ में बैठ जा माँ, राग 36 को गाऊं। गणपति चरण मनाई के व्यास देव धरो ध्यान। आदि पर्व भाषा रचे सबल सिंह चौहान। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। और सा ना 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 मोहा। रागी भैया, ये द्वापर युग के कहानी हरे यार। जेन वैशंपायन मुनि महाराज ला राजा जनमेजय पूछत हे गा। का पूछत हवय? ए मोर पूर्वज के जेन पांडु हवय, तेकर मरना कइसे होइस, हस्तिनापुर में मंदिर कइसे बनिस हवय? एला पूछत हे। रागी बीना बजावत हरि। ताली स्वागत करो दाई ददा हो। मोरे भरे सभा मा। ताली स्वागत करो दाई हो, सबे डाहर मोर नजर हवय भाई। रागी भैया, ये वैशंपायन मुनि महाराज ते राजा जनमेजय कथा सुनावत हे गा। हाँ। का कथा सुनावत हे? श्याम सुखदाई मोरे हलधर के भाई गा। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई का भजन बिना बेड़ा पार नहीं हो भैया, का भजन बिना बेड़ा पार नहीं हो गा। बैसनपायन अउ कथा ला बतावय गा, भजन बिना बेड़ा पार नहीं हो भैया गा, भजन बिना बेड़ा पार नहीं हो गा। बैसनपायन अउ कथा ला सुनावय गा, भजन बिना बेड़ा पार नहीं हो भैया गा, भजन बिना बेड़ा पार नहीं हो गा। नहीं हो भैया गा, भजन बिना बेड़ा पार नहीं हो गा। ये नहीं हो भैया गा, भजन बिना बेड़ा पार नहीं हो गा। नहीं हो भैया गा, भजन बिना बेड़ा पार नहीं हो ना। महामुनि वैशंपायन मुनि महाराज ते राजा जनमेजय ला कथा सुनाथे रागी भैया। अब महामुनि जेन वैशंपायन मुनि महाराज ला पूछथे राजा जनमेजय ह। हाँ। कस गा बाबा, ये तोर जेन पांचों भाई पांडव अउ 100 भाई कौरव हावय, तेन काबर लड़ई झगड़ा होइस? अच्छा। काबर, सही बात हे दाई हो, घरे घर में झगरा माते काबर? माते नहीं। सास नहीं बहू के, बेटा नहीं बाप के, उही ल तो महाभारत कहिथे वो। अब इहाँ महाभारत सुने ला आए हन, घरे महाभारत हे। त घर के महाभारत हा बाढ़थे विवाद। अब ये महाभारत ला सुनबे त विवाद हा कम होथे। काबर एमा पूरा रस हा भरे हवय। अउ घर के मा बाते बात में झगड़ा मारथे, तहाँ ले अलग खाए के नंबर आ जाथे। अब एला सुनबे तहाँ ले एके में रेख मन लथे, ठीक भैया, झगड़ा नहीं होय। हाँ। उही प्रकार के रागी भैया जेन राजा जनमेजय हवय तेन वैशंपायन मुनि महाराज ला जेन कथा पूछथे कि राजा पांडु के काबर मरना होइस हवय, अउ जेन मंदिर बनिस हवय मा झगड़ा काबर होइस हवय कुंती अउ गंधारी हा। एक समय के बात हरे रागी भैया, जेन पांडु रहय तेन माता कुंती अउ जेन माद्री हवय तेला जंगल में जेन घुमाए बर लेगथे शिकार करे बर। हाँ। गदगदा गदगद हो। लगे भैया। गदगदा रावण लागे भाई। आइए घोड़ा। रावण लागे गा। जंघा मा जंघा रावण लागे भाई। आए घोड़ा। आए घोड़ा लागे गा। जंघा मा जंघा। अरे पांडु महाराज के जेन रथ रहय भैया, गदगद गदगद जंगल डार भागत जब जात रहय। हाँ। रथ रहय तेन गदगद गदगद जंगल डार भागत हे दाई हो। पांडु महाराज रहय तेन रागी भैया, जेन रथ ला कुदावत कुदावत जंगल डार लेगे हवय शिकार करे बर। हाँ। माता कुंती अउ माद्री रहय तेला रथ में बइठार देथे, तुम दोनों झन बइठा, मैं शिकार करके आवत हंव कहिके रथ ले उतरे हवय। अरे। रागी भैया, हाँ। अभी कोन गाँव हे का? अरे कोन जनी रे भैया, अंते तंते हो जाएगा। मेड़ा गा। मेड़ा? हाँ। मैं पेड़ा सुने, पेड़ा। उहाँ ले आवत हन रामा टोला ले त का कहाथे? पेड़ा गाँव जाबो, अइसे कहाथे। पेड़ा गाँव, पेड़ा गाँव त काबर पेड़ा गाँव रखथे, उहाँ पेड़ा बिकट मिलत होही का कहाथे? हाँ। मैं कहिथंव दादा, पेड़ा गाँव नोहे गा, मेड़ा गाँव हे। महाराज पांडु रहय ते रागी भैया, दोनों जुवान ला ताने ताने जेन जंगल में घूमत हे, कोनो शिकार मिल जाही त वो शिकार ला बान में मारहूं कहिके। हाँ। धनुष ला तान के जवान लागे भाई। धनुष ला तान के जवान लागे भाई। धनुष ला बांध के जवान लागे भाई। धनुष ला तान के जवान लागे भाई। ये जवान लागे गा। ये जवान लागे गा, जवान लागे भाई। धनुष ला धर के जवान लागे भाई। धनुष ला धर के जवान लागे भाई। अरे धनुष बाण ला धर के जावत रहय रागी भैया। हाँ। अउ धनुष बाण ला धरे धरे जावत जावत बिकट बेर ले शिकार ला खोजिस रागी भैया। हाँ। अउ शिकार नइ मिलिस त उदास हो गे। अइसे उदास होके जावत रहय रागी भैया कि वो मेर के डारा पाना रहय तेन पेड़ मन हले बर लगिस। हले बर लगिस त हाँ। कहिथे, "ए मेर शिकार हे।" कहाँ हे? नहीं दिखत मोला तो। ये मेर के बात नहीं का, उहाँ के बात हे, त हम कइसे गोठियाथन? मैं कहा नहीं, मैं दिखत का। नहीं तो बैठा के देखी वो। ये रागी काम ला देख ले, मेर शिकार हे कि इहाँ के बात हे भैया, उहाँ के बात हरे का। त मैं का जानत हूँ? त उही तो जाने कि तो नाने होगा। हाँ, तब बता। चल सुन ला। धनुष बाण ला बदले ताने ताने जेन राजा पांडु हवय तेन जावत हे रागी भैया। हाँ। अउ वो मेर के डारा पाना रहय तेन डोले बर लागिस त कहिथे, "एमे बिल्कुल शिकार हवय बाण ला।" तान ले, तान ले। बाने ला कइसे धनुष ला कइसे छोड़ाना, ये छोड़ाना लगेगा, ये छोड़ाना लगेगा, बाने ला कइसे छोड़ाना लगेगा, ये छोड़ाना लगेगा, ये छोड़ाना लगेगा, बाने ला कइसे छोड़ाना लगे भाई। अरे धनुष बाण ला छोड़त रहय गा, ओतने बेर जेन एक हिरन रहय, अउ हिरनी रहय, तेन हा दोनों झन रहय, तेन ओमे चरत चरत जेन प्रेम करत हे रागी भैया। हाँ। जइसे दाई हो लइका ला जतना बेर गोरस पिलाथा त मोर हीरा मोर हन्ना कहिके ओला दुलारथा, ओला सुंदर पाउडर काजर लगथा, प्रेम करथो नी दाई हो। हाँ। उही प्रकार के जेन हिरन मन रहय भैया, दोनों झन रहय, तेन सुंदर चरत रहय अउ दोनों झन जेन सुंदर प्रेम से जेन बात करत हे। अउ ओमन करत रहय, ओतने बेर आके जेन राजा पांडु के जेन बाण आके ओला मार देथे। रागी भैया, जेन दोनों झन रहय, तेन हिरन हिरनी नोहय, ओमन साधु हवे जेन ओकर पत्नी रहय गा। अच्छा। ओमन रहय, तेन हिरन अउ हिरनी के रूप ला धर के दोनों झन जेन जंगल में घूमत रहय। हाँ। अउ ओकर जेन पत्नी रहय, तेला हिरनी ला बाण ह लग जाथे रागी भैया। हिरनी रहय तेन भैया तुरंत बाण लगथे, तहाँ ले ओहा मर जाथे। मर जाथे। ये माटी के काया ना, ये माटी के चोला ना, के दिन रहिबे बताबे मोला ना, ये माटी के काया ना, ये ताली स्वागत करा दाई हो। ये माटी के काया ना, ये माटी के चोला ना, के दिन रहिबे बताबे मोला ना। ये माटी के काया ना, ये माटी के चोला ना, के दिन रहिबे माटी के काया ना। के दिन रहिबे बताबे मोला ना, के दिन रहिबे बताबे मोला ना। के दिन रहिबे बताबे मोला ना, के दिन रहिबे बताबे मोला ना। ये माटी के काया ना, ये माटी के चोला ना, के दिन रहिबे बता। जय हो। माटी के काया ना, ये माटी के चोला ना, के दिन रहिबे बताबे मोला ना। हिरनी रहय तेन भैया, जेन जइसे बाण लगिस हवय भैया, वो हिरनी रहय तेन मर जाथे। ओकर हिरन रहय तेन ह, जेन अपन असली रूप में आथे रागी भैया। हाँ। अउ हिरन हवय तेन कहिथे, "वाह रे पापी, आज मोर पत्नी हवय तेला तैं मार देस बाण चला के, आज मोर सुंदर पत्नी सन प्रेम करत रहेंव मैं ह।" हाँ। अइसने कहूँ तैं प्रेम करबे अपन पत्नी सन, त जा मैं तो श्राप देवत हँव, तैं ओतने में तोर मृत्यु हो जाही, कहिथे रागी भैया। हिरन रहय तेन ह अपन असली रूप में, साधु के रूप में आके श्राप दे, तैं वो अपन पत्नी सन में प्रेम करत रहे, तेला तैं मार देस। अच्छा। त तैं कइसे मुही ल दबात हस तैं ह गा? आय? आय? पहिल मारिस होही कहत रहे हँव। मैं ह मारों कहीं ना। जनम मरम मैं मारे तइसे मोला दबाथे। अइसने बनथे गा? नहीं बने। उतनो में नहीं बने कहिथे। हिरन रहय तेन कहिथे, पापी, तैं मोर पत्नी ल मार देस, जा महूं तोला सराप देवत हंव, जइसे तोर पत्नी संग प्रेम करबे, ओइसने तोर मृत्यु हो जाही कहिथे। अउ ओतना कहिके रागी भइया जेन हिरन रहय तेन अपनो प्राण ला त्याग देथे रागी भइया, ये संसार में अब मैं नइ जियंव, काबर मोर प्रेम के जेन पत्नी हे तेन मर गे। हाँ। अइसे कहिके सराप के रागी भइया, जेन हिरन अउ हिरनी रहय तेन स्वर्ग में सिधार गे। अउ इती बर राजा पांडु रहय तेन भइया जेन उदास होके माद्री अउ जेन कुंती हावय तेखर मेर आवत हावय। हाँ। अइसे आवय तहाँ ले ओकर उदास चेहरा ल देख के कहिथे, स्वामी, अइसे कइसे उदास दिखत हस? अभी भी शिकार करे गे त बने चंगा रहे हवस, अउ अभी काबर तोला का हो? का बतावंव कुंती, दिल मा दरद मोला भारी हे, रामा जय हरि। का बतावंव कुंती, दिल के दरद मोला भारी हे, रामा जय हरि। का बतावंव कुंती, मोर हिरदय में बिकट दुख होगे वो। का बतावंव दाई, का बतावंव दीदी, का बतावंव दाई, का बतावंव बहिनी, मोरे दिल मा दरद मोला भारी हे, मोला भारी हे, रामा जय हरि। मोला दिल मा मारे, मारे। काला बतावंव कुंती, मोर हिरदय मा अतना दुख होगे, अतना परेशानी होगे, तेला मैं हा जानहूं, मोर नींद आवत ना भूख आवत, त का होगे तेला बताबे तभे जानहूं। सही बात हरे नी दाई हो, काकरो बात ला जाने बर बताही तभे जानबे। अब ए रागी ला का दुख हवय, खाय नी मिलत होही, भूख के दुख होही, त चैन नी मिलत, चैन दुख होही, त उही ह जान सकत, हमन काला जानो बता ते। सब सुख हे गा। अइसे का? जाड़े दुख हे, जाड़, जाड़ लगथे, सियाना होगे त नहीं, जाड़ हमेशा हवय। जाड़ लगत हो, देख ले कतना पसीना छूटत दाई हो। अउ टाइम टू टाइम मंद ह मिलथे ना। अतने बेर बने गा, सियान मन कहे तेन बने कहे गा। हाँ। उही प्रकार के पांडु हवय तेन बताथे, कुंती काला बतावंव, ये साधु रहय तेन हिरन हिरनी बने रहय, ओला बान में मारे, ओखर पत्नी मर गे, मोला सराप दे दिस। का सराप दिस स्वामी? जइसे तोर पत्नी सन प्रेम करबे, उही सन में तोर मृत्यु हो जाही, मोला सराप दे हवय। अरे, अरे। अतना बात ला कुंती अउ माद्री सुन के रोथे भइया। रोवत हे गा। उही समय मा भइया जेन माता कुंती अउ माद्री आय तेन राजा पांडु से दूर हो जाथे। अइसे कहिके भइया जेन माता माद्री रहय ते जंगल ला घूमत घूमत जात रहय गा। हाँ। माता जेन माद्री रहय तेकर रूप रहय तेन भइया तीन लोक 14 भुवन में ओकर सही कोनो रूप वाले नइ रिहिस हवय। नइ रिहिस गा। ओला देख के जेन सूर्य हवय तेन भइया, जेन सूर्य रहय तेन ओकर बर मोहित होगे। हाँ। सूर्य देव रहय तेन मोहित होके भइया जेन, ये अलौकिक कथा हरय, सुने नइ होहू पर ये हमर गुरुदेव बताथे। जेन कोन निषाद हे गा? सिंघनगढ़ वाले? प्रहलाद। प्रहलाद जी हवय तेन बताथे। उही प्रकार के भइया जेन सूर्य हवय तेन अस्त होय बर भुला गे रहय माता जेन माद्री के रूप ला देख के। अइसे कहिके देरी होगे त वो राजा पांडु मेर आथे त पूछथे, "तैं कहाँ चल दे रहेस वो? अतेक बेर होगे, कहाँ चल दे रहे?" ओहा डहर गे रहेंव, कहिथंव नइ मानत। त कहिथे, ओतने मेर भइया जेन नदिया के जेन पेड़ रहय, ततने मेर जेन चिरई चिरगुन रहय, तेन दोनों झन प्रेम करत रहय। हव। अउ ओतना ला राजा पांडु देख लिस भइया, या मन के बात ला भुला गे कि मोर सराप मिले, प्रेम करहूं त मरहूं, कि ओला भुला के जेन माता माद्री सन जेन प्रेम करत। अइसे कहिके भइया, जे पांडु जी रहय तेन मन, पांडु रहय तेन हा अपन बात ला भुला गे रहय। भुला गे। अब मोला मरना हे कहिके भैया, जेन माता कुंती ला जेन वरदान मिले रहय रागी भैया कि जेन देवता के आह्वान करबे, तेन देवता के तोला पुत्र मिलही, वो कुंती के लइकापन के बात हे। अच्छा। अइसे कहिके भैया सब देवता के आह्वान करिस, जेन कुंती माता के जेन सुंदर तीन झन बेटा, हाँ। अउ जेन माता माद्री के जेन नकुल अउ सहदेव हवय, अउ कुंती माता के जेन धर्मराज हे, भीम हवय, अर्जुन हवय। अइसे कहिके भैया भुला गे, तहाँ ले जेन माता माद्री सन जेन प्रेम करथे, अउ प्रेम करके जेन माता जेन माद्री राय तेन ह प्रेम करिस, जइसे उही समय जेन राजा पांडु के जेन मृत्यु होगे। मोहन मुरारी तोर पइया लागंव गा मोहन, मोहन मुरारी तोर पइया लागंव गा मोहन, मोहन मुरारी। मोहन मुरारी तोर पइया लागंव गा मोहन, मोहन मुरारी। मोहन मुरारी तोर पइया लागंव गा मोहन। मुरारी तोर पइया लागंव गा। मोहन मुरारी तोर पइया लागंव गा मोहन। मोहन मुरारी तोर पइया लागंव। ये दे। मोहन मुरारी तोर पइया लागंव गा मोहन। मोहन मुरारी। मोहन मुरारी तोर पइया लागंव गा मोहन। मोहन मुरारी। राजा पांडु के मरना जेन होइस हवय भैया, हस्तिनापुर में जेन हांक पर गे कि राजा पांडु हवय तेन हा मारे गए। अच्छा। अतना बात ला सुनिस भैया हस्तिनापुर में, हस्तिनापुर में सुन के जेन अउ जे हस्तिनापुर आय तेमा भैया, जेन हांक पर जथे कि राजा पांडु मिर्गा के श्राप के कारण जेन मारे गए, ते अतना म दुख कोन ला पर गे, पितामह भीष्म ला पर गे। अरे! माता कुंती अउ जे रहय तेन भैया रोवत रोवत जेन हस्तिनापुर में आथे अउ कई झन पूछथे, "का होगे तोला, काबर रोवत हस बहिनी?" मैं काला बतावंव, मोर दुख ल मैं जानंव। तो का दुख पर गे ता किथंव मैं? जेन कुंती ल पूछथे, "मैं काला बतावंव बहिनी, मैं पांच आंसू रोवत हंव, पांच आंसू।" हव दाई हो, पांच आंसू रोथव। अमर हवय राम के कहानी, सुनइया के चेत नइ हे का। ये दे। हवय राम के कहानी, सुनइया के चेत नइ हे का। ये दे। राम के कहानी, सुनइया के चेत नइ हे का। हवय राम के कहानी, सुनइया के चेत नइ हे का। सुनइया के चेत नइ हे का गा, रेंगइया के चेत नइ हे का। सुनइया के चेत नइ हे का गा, बइठइया के चेत नइ हे का। बजइया के चेत नइ हे का गा, सुनइया के चेत नइ हे का। बजइया के चेत नइ हे का गा, बइठइया के चेत नइ हे का। ये दे अमर हवय राम के कहानी, सुनइया के चेत नइ हे का। जय हो। अमर हवय राम के कहानी, सुनइया के चेत नइ हे का। आकाश वो दाई हो, तुंहर चेत नइ हे का वो? हवय का? नइ हे गा, कोनो सुने बर बइठे बर आथे, तेकरे यार वो चेत ह चल दथे रागी भैया। हवय तभे बइठे हन। नहीं तैं कहा, ओमन नहीं कहा, बिचारी मन। ये दाई मन हा, कोनो हा सेर चाउर चघा लाथे, कोनो हा बइठे बर आथे नी, सुने बर ते मन देखथे कोन ए दाई। अइसने नहीं। माता कुंती रहय ते रोवत रहय, अउ कहिथे, "का होगे बहिनी, काला बताबे बहिनी, हमर घर के पांडु राजा रिहिस तेन मर गे, खतम हो गे। मैं पांच आंसू रोवत हंव, पांच आंसू।" हव रोथव पांच आंसू। कोन कोन रोथे, हाथ उठाव, पांच आंसू। वो कोन उठावत रिहिस हवय? पांच आंसू रोथव भाई, दू ठीक आंखी हे त दू आंसू रोहू दाई हो, तीन आंसू कहां ले निकाल डरहू? त मैं बतावंव पांच आंसू कइसे रोथे तेन ला। बता न ता। ए रागी के आवाज ला बढ़ाबे थोड़ा माइक के। जानत होबे त बता, नहीं कोई जरूरी नहीं है। नहीं, जानत हँव त बतावत हँव। अइसने दाई हो, हमर घर ममा दाई आवय त हमर डोकरी दाई जियत रहय पहिली। अच्छा। हमर डोकरी दाई जियत रहय वो। हाँ। हमर ममा दाई आवय मोटरा बोक लिही, त हमर डोकरी दाई पानी देवय तहन नहीं, दोनों झन जोहार भेंट होवय। लमा के का? अउ का, अइसे धर के का? इति ले हमर ममा डोकरी दाई धरय, उति ले हमर ममा दाई धरय। हाँ। अउ मैं का करहूँ समधिन, मैं कइसे करके कइसे कर डारेंव समधिन, मैं का करहूँ समधिन कि रो। मैं कहिथँव कइसे रोथे ममा दाई, यही तो बने पानी देतिस, सुख दुख ला पूछतिस बइठ के। बिकट बेर ले रोइस। अच्छा। वह परोसिन मन त शक लागे, का होगे दाई, कोनो रेंग रुंगा दिस का? हाँ। अउ? ये डाला सुनहू भई, त बताहूँ, संदी बताहूँ मैं। त बिकट बेर ले रोइस, त मैं खास करथे, काबर रोथे कि नहीं, वो दोनों झन खांद ला जोड़े रहय, तेखर बीच में बुला। अच्छा। दोनों झन धरे रहय, तेखर बीच में बुला। कतका जड़ रहे हो बेटा? मैं हाँ, ओ दिन नोनी बइठे कतना बड़े। अच्छा। तब बुलकेंव ओमे नहीं त वहाँ चिखला मार के, आंसू मन के वहाँ। त मैं कहाँ से पानी बोहावत ददा कि ऊपर आ झांक के देखेंव नहीं, त पांच धार के आंसू निकलत रहय वो। गनबे रागी आंसू ला। बता ना। दू ठीक आंसू धार दे, दोनों आंखी निकलत रहय। अच्छा, दू होगे। हाँ, गनबे। अउ दू ठीक आंसू, ये दोनों नाक के भोनो निकलत रहय। चार होगे। अब एक ठीक बड़े दार दादा, ये मुंह डार के लार ह निकलत रहय। तो पांच होगे भैया, पांच होगे गा। त पहिली के मन रोवय दाई हो, पांच आंसू ला मन काला रहो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। अइसे कहिके भैया जे हस्तिनापुर राज के महाक पर गे, राजा पांडु मिर्गा के श्राप के कारण मर गे। हाँ, अइसे होइस त रागी भैया जे भीष्म पितामह रहय तेला चिंता होगे गा। हाँ। मोर बेटा पांडु रहिस त राजा रहिस त ये राज ला करत रहिस हवय, अब ये मर गे त अब राज ला कोन संभाली, कोन ला राजा बनावंव मैं? बनावंव गा। अइसे कहिके भैया जेन पिता भीष्म रहय तेन भैया जेन मुड़ में हाथ धर के जेन राजाधिराज मेर जावत हवय। भीष्म पितामह जावन लागे भाई। भीष्म पितामह जावन लागे भाई। भीष्म पितामह जावन लागे भाई। ये जावन लागे गा, ये जावन लागे। ये जावन लागे गा, जावन लागे भाई। ये जावन लागे गा, ये जावन लागे भाई। भीष्म पितामह जावन लागे भाई। भीष्म पितामह जावन लागे भाई। अरे भीष्म पितामह रहय ते राजा जेन धृतराष्ट्र मेर गिस ओखर बेटा। अच्छा। हाँ। ओखर मेर जाथे तहन कहिथे, बेटा धृतराष्ट्र, एक ठी बात लेके आय रहेंव, मोर बात ला कहूँ मान जाते त तैं। बता त माने के लइक होही त मान जाहाँ। मानबे? माने के लइक होही त मान जाहाँ। मानबेच के? अउ नहीं माने के लइक होही त मोर से नहीं जमय भाई कहि जाहाँ। अइसे का? हाँ? देख ले, जना मन ओला राजा ल बनाही त सिरे गरजथे। इही ल बनाही राजा। अइसे कहिके रागी भैया, तेन भीष्म पितामह रहय, तेन धृतराष्ट्र ला तीन बचन हराथे, मानहूँ, मानहूँ कहिथे, त कहिथे, बेटा, एक ठे बात रहिस गा। का बात हरे पिताजी? तोर छोटे भाई पांडु रहिस हवय, तेन राज ला करत रहिस बेटा, अबे हस्तिनापुर में राजा नइ हे, त एला कोन संभालही बेटा? त तैं बन जा ना राजा पिताजी। नहीं बेटा, मैं नहीं बनंव, मैं अब सियान हो गे हंव। हाँ। सही बात हे दाई हो, कते दिन ले सियानी करही घर के डोकरा हा। भीष्म पितामह कहिथे, बेटा मैं सियान हो गे गा, मैं नहीं कर सकंव राज ला अब। त कइसे करबो? तहीं हा राजा बनन लागे भाई। तहीं हा राजा बनन लागे भाई। तहीं हा राजा बनन लागे भाई। ये राजा बनन लागे भाई। ये बनन लागे गा, बनन लागे भाई। ये ये बनावन लागे गा, ये बनावन लागे। ये बनाना लागे गा, ये बनाना लागे भाई। अरे अइसे कर बेटा, कइसे करंव? बता। तहीं ह राजा बन जतेस बेटा, तहीं संभाल लेतेस इहाँ के राज। मोर से नइ जमे कारोबार ह। हाँ, अइसनेच किहिस काबर? मैं पंडवानी उंडवानी में जाथंव, दू चार झन कहूँ झगरा होगे, सियान कहाँ हे, मोला पूछिस, मैं पंडवानी में गे हंव, ओकर शांत कोन करे जाही? अब तोला राजा बने नइ कहत हंव का, धृतराष्ट्र के अपन ऊपर काबर लेथस कहिथंव मैं? अरे, ओखर बात देखा, मैं का जानत हंव तो। धृतराष्ट्र हवय तेन कहिथे रागी भैया। हव गा। पिताजी, मैं बने बर बन जहूं, पर एक ठी बात हवय, काबर मैं अंधरा हवं, अंधरा होके ये राज ला नइ चला सकंव मैं। हव जी। त वो कहिथे, बेटा, आँखी के अंधरा हस गा, त जबान ह चलत हे गा, जबान में थाम लेबे बेटा। अइसे कहिके रागी भैया, जेन धृतराष्ट्र रहय तेला राजा बना देथे रागी भैया। अउ राजा बनाए के बाद हाँ। हस्तिनापुर आय तेमा भैया ऐलान हो जाथे कि राजा धृतराष्ट्र हवय तेन राजा बन गे हवय। अतना ल माता गंधारी सुन डरिस। चल दाई, हमर घर के धृतराष्ट्र हवय तेन राजा बन गे वो, अब मैं अब राजमाता बन गे। अब घर के सियान कोनो कही त छोटे बेटा ल कहूँ छोड़ देही त राज, सफा चीज बस ला तोरे नाम में चघाहूँ कहाथंव बेटा। त वो हमर चघा कही वो। चल न त जाबो अभी भी। अभी पंडवानी में आए हन, ततके ल दे देबे, मोर मन माड़ जाही। तैं झन लेगबे। अइसे का? माता गंधारी रहय तेन ला भैया पता चलथे कि अब मैं राजमाता बन गे, अब मोर इहाँ शासन ह चलही। चलही गा। अब इहाँ के मैं सफा झन मोला राजमाता कही। मोर मालिक सीताराम ला, मोर मालिक सीताराम ला, मोर मालिक सीताराम ला पाए। मोर मालिक सीताराम ला, मोर मालिक सीताराम ला, मोर मालिक सीताराम ला पाए। कब भजिहौं गा प्रभु राम, मोर मालिक सीताराम ला पाए। कब भजिहौं गा सीताराम, मोर मालिक सीताराम ला पाए। अइसे कहिके माता गंधारी रहय तेन भैया राजमाता बन गे कहिके मार सीना तान के रेंगिस गा। रानी बर राजमाता बन गे कहिके भैया ऐलान करथे, अब राज मंदिर बनवाए के चालू करबो अब। हव गा। काबर अब मोरे चलही नहीं हे। हव। सही बात हरे न दाई हो। काबर ये संसार में जेन आय तेन ला जाय लगथे। अइसे कहिके माता गंधारी रहय तेन भैया जेन हस्तिनापुर में जेन भगवान शिव शंकर के जेन मंदिर बनवाए के चालू करिस हवय। अउ मंदिर बनवाए के चालू करिस तहान भैया जेन मंदिर रहय तेन ह सुंदर सब मिस्त्री कारीगर मन ला बुला के जेन सुंदर राज मंदिर बनवाथे। अउ भगवान शंकर के जेन सुंदर जेन स्थापना करवाथे, प्राण प्रतिष्ठा करवाथे। अइसे कहिके भैया, दाई हो कथा ला जादा रंगावत नहीं, काबर कि समय कम हवय हमर मेरन, जादा करे भैया वो 3 घंटा नहीं बढ़ावे गा। देखा सी, काबर बताए बर कथा ला बताथंव, पठौन डहर तको लगथे, लाइट डहर जादा नजर हे मोर। ता माता गंधारी रहय तेन भैया सब मिस्त्री मन ला बुला के जेन सुंदर मंदिर बनवाथे, मंदिर बनवा के जेन भगवान शंकर ला जेन सुंदर जेन माता जेन गंधारी रहय। बोली वृंदावन बिहारी लाल की। अउ मंदिर ला बनवा के भैया माता गंधारी रहय तेन निस दिन पूजा करे बर जाथे रागी भैया। अइसे तइसे करत करत भैया साल भर हो जाथे माता गंधारी ला पूजा करत जावत जावत। पर अतना बात हे दाई हो, गंधारी पूजा करे जावय तेला कुंती नइ जानय, अउ कुंती पूजा करे तेला गंधारी नइ जानय का? देख। तब ओमन तो दोनों बहिनी ना। बहिनी नोहय गा, देरानी जेठानी हे गा, तहूँ फांसी लगा देबे, तइसे लगथे मोला। सब देरानी जेठानी अन घलो बहिनी, बहिनी कहिथे। ओमन ला दीदी कहिथे गा, अइसे आय दीदी कहिथे। अइसे? बहिनी कोन ला कहिथे? सग ला कहिथे, अउ अइसे ला दीदी कहिथे। दीदी। सही बात हरे नी दाई हो। उही प्रकार के भैया जेन अइसने चलत रहय दाई हो, कुंती जाय तेला गंधारी नइ जानय, अउ गंधारी जाय तेला कुंती नइ जानय। नइ जानय गा। अउ नइ जानय तहाँ ले एक दिन अइसे तइसे चल दिन दाई हो, कते दिन ले बात ह छुपही, कहीं बात रहय ओकर पता चल जथे। चल ही गे। कइसे वो सुखवती दीदी? त उही प्रकार के भैया जन एक दिन माता कुंती रहय तेन अघवा गे पूजा करे बर। अरे। अब पूजा करे बर अघवा गे भैया, माता कुंती रहय तेन सुंदर बेल पत्ता जेन कनेर के जेन सुंदर जेन धोतरा पत्ता जेन चघावत हे, अउ अगरबत्ती बारत हे। इति ले गंधारी जावन लागे भाई। अरे इति ले गंधारी हवय तेन मार अपन दासी मन संग जावत पूजा करे बर। इति ले गंधारी जावन लागे भाई। ये जावन लागे गा, ये जावन लागे भाई। ये जावन लागे गा, ये जावन लागे भाई। अरे इति बले गंधारी जावत दासी मन ला धर के। हाँ। दासी रहय ते तइसने हाथ ला धरे धरे जावत रागी भैया। ये रागी चेत के हवय, एक झन रागी आवय तेकर चुंदी जादा धरम हे। ते धुरिया में बइठे देख मोल ले, वो रागी ये मेर बइठे हे। त काहीं हो ना। ते जाना तो रागी बता दे हे। ते ओकर तीरेच में मत बइठबे के। इति ले माता गंधारी जावत दासी मन ला धर के। हाँ। अउ ओती ले माता कुंती रहय तेन पूजा करत हे भैया। गंधारी रहय तेन मंदिर में पहुंचथे, त उहां जेन माता गंधारी रहय तेन देखथे। दासी मन देखथे, दासी मन किथे, "कहाँ अगरबत्ती सुंघन आवत बहिनी, मंदिर में कोन पूजा करे हे वो?" कर डरे हो एक आध झन अगुवा के। नइ करय, ये गंधारी हे वो, एकरे भर मंदिर हे, कोनो पूजा करन नइ देवय बहिनी। अच्छा। तुंहर गांव में उसने हवय दाई, मंदिर में एके झन पूजा करथे, तुम गांव भर करथव। सबे झन करथव नहीं गांव भर? हाथ उठा कहा तो। करथव नहीं सबे झन? ये भैया, ये मन तो ढेरियाए ढेरियाए कर देने हाथ ल उठाथव दाई हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ, अइसने उठाए करव दाई हो, तभे बने लगथे यार। ये चैती दीदी नहीं सुना, वो बर्बाद हो गया। दासी मन हावय तेन कहिथे, "कोन पूजा करत बहिनी, झांक के देख तो।" झांकत हंव, वही कोने निकलत हे, वही, वही में। कोन हरय वो? कोन जनी चिन्हावत नहीं हे, दुरिहा ले। आई, ये तो कुंती कस लगथे कर बहिनी। कोन जनी चिन्ह आई कुंती चे वो, कुंती चे। ओहो, गंधारी अउ लागिस होही गा। एक झन दासी कहिथे, "ए, कुंती काबर आइस होही वो?" एक झन दासी कहिथे, "मत बता बहिनी, एला मत बताबो।" हाँ। बताबो तहाँ ले गंधारी बड़ खतरा हे दाई, ये बिचारी चुंदिया चुंदिया के मार दिही वो। हाँ। त ये झन कहिथे, "का नी बताबो? हम गंधारी घर के दाना पानी नमक खावत हन, कइसे नी बताबो?" ये झन कहिथे, "मत बता यार, बिचारी कुंती दुखी डंडी हरे वो, दुखिया हरे बिचारी।" नहीं बहिनी, हम बताबो चे यार। ले बता देता। कोन हरे वो, कइसे अगरबत्ती सुंघन आथे कि गंधारी सुंघन, भले आँखी नी देखत, नाक के सुंघन ले सकथे वो। हाँ। अरे कोनो चलो है, तोरे देरानी ताय वो। मोर देरानी हे? आई कोन हरे? आई कुंती हरे का? अरे वो निकाल मंदिर ले। मैं बनवाए मंदिर हे, मोर मंदिर हे। मैं राजमाता हूँ, कतना भाई के। अइसे कहिस त माता कुंती निकलिस मंदिर ले, तहाँ ले गंधारी कहिथे, "कस रे, तोला कहीं लगथे तो नइ लगे, ते सरी दिन के जलनहीन ताते हैं।" हमरो मन लगे आज पूजा करे के, हम कर ले, का बात? नहीं, मैं राजमाता आंव, मोर छोड़ कोनो पूजा नइ करय। त जा कर ले, हम देवता थोरे लेगत हन। नहीं, मोर छोड़े मंदिर में कोनो नइ आवय। अइसे कहिके भइया जेन दोनों झन रहय तेन बाते बात होथे। अउ तोला आज के काम नइ रिसावय रे, अइसे ढकेली ढकेला हो गे। हाँ, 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 संभल जा। गंधारी रहय तेन कुंती के चुंदी ल धरथे भइया, कस रे। अच्छा, चुंदी नइ धरत, तेकर सेती हरे बताथे। अइसे भइया दोनों में झगरा मातिस त कुंती कहिथे, "देख बहिनी, एक घांव के सहि गेंव वो। हाँ। चुंदी धरे मोर बड़े बहिनी हे, तेकर सेती। अब इती बर धरबे त मैं नइ सहंव मैं।" बात बिगड़ जाही। चोरी चोरी अउ सीना चोरी कर सकते हैं। अउ उधर इधर, अब नइ सहंव कि कुंती राजा गंधारी। माता कुंती रहय तेन भइया जेन गंधारी के चुंदी धरथे, दोनों में झगड़ा चालू हो गे। चालू हो गे गा। प्रभु राम जी डूबत हवय नैया मोला तार। राम जी डूबत हवय नैया मोला तार। ए प्रभु राम जी डूबत हवय नैया मोला तार ले। प्रभु राम जी डूबत हवय नैया मोला तार ले। डूबत हवय नैया मोला तार ले ना राम जी, डूबत हवय नैया मोला तार ले। डूबत हवय नैया मोला तार ले ना राम जी, डूबत हवय नैया मोला तार ले। अरे कोन भवसागर ले तारे बर हवय ते दोनों झन मन ताली बजाही दाई हो। हाथ ला धरे मत बइठे रहो। जेन ला तारे बर हवय ते सुंदर। नैया मोला तार ले ना राम जी, डूबत हवय नैया मोला तार ले। ये दे प्रभु राम जी, डूबत हवय नैया मोला तार ले। प्रभु राम जी, डूबत हवय नैया मोला तार ले। डूबत हवय नैया मोला तार ले। प्रभु राम जी, डूबत हवय नैया मोला तार ले। हमर समय होगे का भइया? 10 मिनट बाकी त ले, 10 मिनट तक से बता। अइसे कहिके भइया जेन कुंती अउ गंधारी के झगरा मात गे भइया। थारी फेंक के मारे भइया, वो ओला मारे, वो ओला मारे, वो कोला का पारे भइया, भगवान शंकर के मूर्ति पारे रटारट। दासी मन रात दिन भागे बइरी, हमन नइ बाँचन, गवाही बोले लगी, दई चल भागना। दासी मन तिरिया गे मंदिर के बगल म। हाँ। मंदिर के बगल में तिरियाइस वो। अच्छा। अउ तिरिया के बाद कुंती गंधारी के झगरा ल देखिस भइया। कोन देखथे? कोन देखथे दाई हो? भगवान शंकर ह देखत हवय। जान डरे छो। हव, हव। त बिचारी चश्मा वाली कतना ज्ञान वाले हे वो। ये झगरा ला भगवान शंकर देखथे। भगवान शंकर माता पार्वती सन गोठियावत रहय दाई। गोठियावत गोठियावत भगवान शंकर किथे, मैं जावत हंव पार्वती। काबर जाथस भोलेनाथ, अभी बने गोठियावत हे। अउ तोला का पता हवय? साइड म का होवत हे? ये कुंती गंधारी हवय, ते रटारट झगड़ा होवत हवय, अउ लोटा थारी फेंक के मारत हे, मोला पड़त हवय वो पार्वती। अरे, अरे। भगवान शंकर माता पार्वती बइठे रहा भैया, एला लोटा थारी पड़त हे, भगवान शंकर ला पड़ेगा। हाँ। भगवान शंकर कथे ददा, एखर मन के झगड़ा छोड़ाए बर नइ जाहूं त भगवान सब ये आदमी मन मोर पूजा करे बर छोड़ दिही। काबर? संसार के आदमी पूजा करे छोड़ दिही। काबर? भगवान शंकर के पूजा करथे तेन बहिनी उहां झगड़ा होथे यार। अइसना पता चले छोड़ दिही। काबर? ये ठीक बात हा। फैल जाही का? गांव में भागवत कराबे, नवधा कराबे, गरन करवाबे, तेन इहां ले उहां नइ जावय। अउ कहीं बात होवन दे, वहां पहुंच जी जिला में। सही बात हे। हाँ। तेखर सेती पार्वती मैं जावत हंव, ओखर मन के झगड़ा छोड़ाए बर। अइसे कहि के भैया, भगवान शंकर रहय तेन, उहां ले जेन नंदी के सवारी करके जेन सुंदर पहुंचत हे। कुंती से कुंती गंधारी के झगड़ा माते रहा भैया, चूंदी धरे। संभल जा। झगड़ा चलत रहय। हाँ। अउ तोर ले मैं कम। चमका देंव, इहां जाबे नहीं। देख ले कइसे कहाथे मोला। ओतने बेर भगवान शंकर प्रकट होथे राजी भैया। अच्छा। भगवान शंकर कथे। हाँ। अउ चुपावा, चुपाव, झगड़ा छोड़ा। मैं शांत करे ला आए हंव ना, चुप बइठ जाता है। दोनों झन के नजर भगवान शंकर में नइ रहय दाई हो। हाँ। गंधारी अरे कोन? भगवान शंकर ला कथे। ओहे उदिम करे ल धर ले। एक बार होथे झगड़ा, दू बेर होथे। देख ले ला कतना अंजरी लगत तेन ला। हाँ। दाई उहां कुंती गंधारी झगड़ा होथे ला का दुख पर के होई वो। एक घांव होगे, दू घांव होगे कथे। अइसे कहि के भैया भगवान शंकर रहय तेला कोन अस कहि के उही ले देखथे भगवान शंकर, अउ तो झगड़ा पहिली शांत करा। हाँ। कहिथे, कस वो गंधारी ते काबर झगड़ा करथस वो? देख भोलेनाथ, ये मैं हस्तिनापुर के राजमाता हरंव, ये मंदिर ला मैं बनवाए हंव, त ये मंदिर मोरे हरे, एमा मोर छोड़ कोनो पूजा नइ करे। त कुंती तैं हवा, महूं कोनो दिन ले राजमाता रहेंव, मोर स्वामी रिहिस, त महूं ये मन इहां के राजमाता रहेंव, त मोरो पूजा करे के हे। त का करे ले पूजा करथस ते मन? गंधारी कथे, ते कार पूजा करथस वो गंधारी? देख महाराज, काखरो जीवन के कोई ठिकाना नइ हे, त जियत ले मोर पति धिसात करी, मरे के बाद दुर्योधन राजा बनही कहिके मैं पूजा करत हंव। अउ तैं हा वो कुंती, मोरो बेटा धर्मराज ह राजा बन जाय कहिके महूं ह पूजा करथंव भोलेनाथ, महूं ला वरदान दे दे, मोर धर्मराज बेटा तेन राजा बन जाही। अउ तैं हा मोरो हाउस नहीं। भगवान शंकर कथे, कहूं गंधारी ला कहूं वरदान देवत हंव राजा बने के, त का कही देख दो, पइसा वाले के, धन वाले के भगवान ए बहिनी, हमर दुखिया डंडी के थोरे हरय वो। अच्छा। गंधारी ह पइसा रुपया तेखर सेती भगवान वरदान दिस हे, हाँ। अउ हम ह गरीबी न त हमला नइ दिस। अउ कहूं कुंती ला कहूं आशीर्वाद देत हे गंधारी के, देख तो भगवान शंकर के चाल ला, मंदिर ला मैं बनवाय, अउ ओला राजा बना के, देखत ले झगड़ा मत होवय। चलो समय हो गे हे। दुर्गा मैया ला प्रणाम, शीतला मैया ला प्रणाम। ये दे। मैया ला प्रणाम, शीतला दुर्गा मैया ला प्रणाम। दुर्गा मैया ला प्रणाम, शीतला मैया ला प्रणाम। दुर्गा मैया ला प्रणाम, शीतला मैया ला प्रणाम। दुर्गा मैया ला प्रणाम, शंकर भोला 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 ला प्रणाम। मैया ला प्रणाम, शंकर भोला ला प्रणाम। दुर्गा मैया ला प्रणाम, शंकर भोला ला प्रणाम। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। समय हो गे दाई हो, समय के उल्लेख नइ करन, काबर समय सब बंधे हवय। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय।